करत है। आ देख तो हाई दिवाली घर हो चाची बढ़िया बनेले बड़ी बढ़िया बा ना आ ते कह के तोड़िया फड़िया मत तनी मनी साल 6 महीना चले दीह। आ देखो कितना सुंदर से मने बनौले भी है दिवाली घर एकदम इतना बुझाता कि बाप रे बाप मने यही में हई हरियर मरचा टांग देले बाड़ी कि केहू के नजर मती लागो जा दे भगवान असही हमनी के दियादी ना गोतिनी के प्यार बनौले रहिया आ यही तरह हमनी के हर साल दिवाली आ छठ पूरी मनाई जा। देखी तो छोटकी का करती है का दियरिया और ये सही हरली कि ना सही हरली कुछ बुझाते नहीं के चलता तनी देखल जे चाची का करते रही चलो बतावा हो काज ने अभी ले कुछ कैले धैले होई हन कि ना कैले धोइले होई हन आ दिवाली के दिन बटे हमू चल पर प्रसादी पूछ के आ उनकर से सब सामान सचेत के ले ले आई कि का घटल बा का बढ़ल बा का लियावे के बटे आ मान लो कि बड़ जेठ बानी तो हम ले आके देव तबे न करी घरवा में कोनो सामान हम उपलब्ध रखब तो अब बेचारी बिया तो निकले पैसे के हइये नहीं खे निकले पैसे के रही तो हमारा और दुखवे छूटी जाए लेकिन हम सोचत नहीं कि जाए दे अभी हम बटला ही बानी तो का वो बेचारी के निकाले जाए बाहर। अरे हम घर बाहर की करते नहीं घर के करती है चल देखी तो का करती है खाली झाड़ू लगा ली हो नहीं तो अबे तो कह दिए दीदी कि जल्दी से दियो नहीं सहिहार जल्दी से बारी जा घर छते सहिहारे के बाटे आ जाए तो कौन बात ना चूना तो ना मिलल है जा तनी पकड़ ले चौरे पीस दे तनी ना कि हाँ मने यही से दिवाली घर बुची के अथू कर दे आ देखो कबो का नैहर में ना बनाए के हाँ मनी कि नैहर में का होला दिवाली घर है दादा एजा तो दिवाली घर बिना दिवाली घर के न लक्ष्मी जी के पूजा ना होला आ देख ल गोतनी गोतनी में कितना प्यार बा लक्ष्मी जी न यही हमनी के घर में बढ़ंती हो खूबे कि गोतनी गोतनी का प्यार लागल है हमनी के मर्द मानुष के बंगलौर के दिल्ली कमात रहे यही हमनी के आंगन में बढ़ी जा आ यही लक्ष्मी जी कुशल मंगल रखियो तो अगली साल हमनी के दुतली बनिए जा हो छोटको काजी दीदी आ का करतरू हो अरे हेनी झरल का बैठी जी अब बहुत कम हो दीदी हेनिया बैठी हेनिया अब रखे निकाले के बाटे देखी अब बाक हो तू ना हमरा के खिलावना मने बना दे लो अरे देखी जैसे उठा के हो जा हमर माई न फोन कइले रहलिया त दिल्ली से चांदनी चौक से न एक बोरा भूख जोगनी मंगइले बिया आ खूब भर छते लॉरी लटकइया से एतना बग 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 करी न दीदी त हो छोटको हमनी के 5 साल के भग जोगनिया बटल हिए बटे तो हमनी के काहे ने खिजा लगा देत हो आ उनके बोला के लगवा दे न बुअरु के माने उनका दुकान बाटे बढ़िया से लगाइयो दी हां अपन भूख जुनिया रही आ उ सजा दिया तो माने उहे न कहत कि रोज रोज सजाओ तरह न कर तरह सबके 10-5 रुपया न ली हां और का ली हां मान लगे आहो कहे के ना चाहिए कि कहला कि भैया के गैया बच्चा रहे त बैला के अथु होत रहे हमनी के घर दुआर बढ़ता न भाई जीवन बाना जाई खखोरन का लड़का भाई कम होवे मेहर मऊ गवे ना लेके भागल एगो लड़की ना आ लवट के आ गई त जाए तो ये बचिया हमने के तड़ी जा कि लागत है कि इनका मर्द मानुष डकैती करता न स केहू के हत्या करता न स यही से ना पैसे जन्नी यही तरे कहत रहना के का हाजी बैठी त मैं सूप मंगलिया वो अठवनिया पठवनिया भेज दे ना एगो सूप नहीं कि वहां के का नहीं कि सूप मंगा ले जी दीदी रोज के मंगनी के अच्छा रही न कि अपने आ वो देखा ना बजरिया गइल रनिया आ सूप चलन अजी अब कमाई बाजार गइल रनिया आ चाय गरम कि ना देबो लोग कि ना तो मैं गइल चाय नहीं तो के बेटा अबे पैंटा खोल दे तार जाना तो नहीं खा खोल के ओय में काजल क दे कम नहीं खाई देखत नहीं की काका कुल कइले बनाई देखत नहीं की गोदना गोदले बनाई ए होए ते उड़न बाजे होय जा कटिया कहीं की जा सुपा हो जा बटले लिया धरनिया पर अजी काम होई कि कहला कि जे आन से नहारे लागो अपन जान माला का से हार जाला आई लइका के कहत देबू न त गरिया देब चाची ई बेटवा के चाची कहत लियो इनका मारदा डकैती डालतन सकाए दादा कि ओकर भाई के मूड़ी में मोस के आ चूल्ही में डाला तरस तोरो त्योहार के दिने सुनो नहीं हवा
चली न एगो बतिए तो भुला गइनी चल दिया सरिया देने के अब मार कनिया हम उहे कहे आइने क्या हो कनिया चल न दिया ए तू क द कुल देख के ओकर सुना पहले हम बता देतनी पहले पानी में भेग के अरे भेग के सुखा देले बनी बड़ू ना तो बस सरिया के बाटे चलो जल्दी जल्दी पूजा पाठ के बेरा ले कल हो जाए कनी ना त ना साँझ होखे में देर नहीं खे होता देर नहीं के ना हां तुरंत लौको तना सूरज भगवान कब डूब जाइन कोनो एतु नहीं कोनो ठीक नहीं ना दिनवा रुकल रही हमनी के काम भले रुकी जाई चली चली ताई अंदर तन घर ले तन चली चलो हम चल दियरिया बात तू करतन दियरिया देखो हो लेकिन ई हो न कि फूल बात आके समझाई ना दूसर बोते रही तो हेनी कवरिया के सूती त बैठी त हमरा के कह देलिया के दीदी जी रे चली बैठी हम आवतनी आय अभी ले आवते बाड़ी आ हो कनिया अजी आवतनी रुक जाई तनी लेकिन आहो कनिया बड़ा सुंदर बनौले बड़ू नहर में बनात रहलुआ का हो जी हमनी की नहर में तई कुल होई बना करेला आहो एही में मरचा टांग देले बड़ू के केहू के नजर ना लगो अब बाक जाए दी नजर न त लागे चाहे अथना सहिहारी नजर पहले खरवा में सहिहारा अंदर आवा ई जे बड़की दियो द दी ना जी हां बड़की दियो द जाए द लइका फइका बाणा से अपन खेली देखी लइका फइकन का घर बना दूसरा के घरे के हो जाई जी आई के अपने घरे जौन करे के बा करी आदमी छोड़ दियरी नहीं के आहे करे के हटावा केतना निक लागत है कोहार लोग पाथे तो खब जाता उन लोग के आज दियरी का तारो मन लागेला ई कुल गोबर माटी में हमरा तो मने ना लागेला बस ए दीदी हमर गोबर पाथे में बड़ा मन लागेला जी न यार में हम कुल कोइला ही ना है अजी बिटिया आ गई नी बैठी तो देखी तो अब सरिया वाला जगह ठीक लागत टे हाय बेटा हुआ ना सही कहते ना काहे में कौन है चला देला सी लकड़ी छता पर होई है जब त्योहारों के दिन कनी के कुल सुने के आकी बाकी कुल सुने के कनी के एथु भइल रहेला के गन सही आ जी कुछ तो नहीं खी देखले आहो हटाओ हे जे रंगोली बनाई दिया के बना दे दिया से बनाई कहानी हनु रुका अरे हे तेरे बनाई ना बुचिया एनी ओकी ता हां एनी बैठी हे पर बैठ जे हे पर देवाल पे बैठ दे इनका देखी सही यार लगो कनिया होने लेके अपन एथु कर आरु की न जे अरे भौजी के अजी मार छता पे मजा करता पैट खोल दे बता दे तनी अरे क्या करतड़ जाओ अब का करतनी जाई देखो तन का करतनी बड़ा बढ़िया बनाओ चले जाना हमारो घर तनी बना दी हो देखी अपनी मर्द के बनाए खातिर नहीं बन जाए कि आप लोग का बनाए खातिर ना बनावे राउर में अरवाई ना तो करे के कहब कि बना द सही तो ना सही उतर जा उल्टा बट हेंगन से हेरी ना हेंगन रुक जा हेंगन हेंगन करी ना जी हो ई ठीक बटे अब आखो दियरी दे ला है तू ही बनावा ई नहीं के बनाए न द अरे तो हम सीखम तबे ना बनाए कहीं जब निकल जाता बड़ा खेलाड़ा हई हम कहे लगे गधा पे बैठे के काहे देंगे ना बैठी या सब के अपन से बैठ का जा करी बतिया फारी किराए दे आ फारी में डाली जा तब न तेल गिरा जाई हर दतवा से नहीं पड़ता आ ये बबुआ का कहानी पूजा पाठ के दिन के हम कहे के ना चाहिए लेकिन दिवाली के दिन कितना लोग के घरे खुशहाली होई लक्ष्मी जी के पूजा होत होई होई ना हमनी के गांव में तो खूब नाच बाजा होला लक्ष्मी जी के हमने के गाय लक्ष्मी जी धरे धराली हमरो के लइकवा कुल ध के चांदा लगा लगा के धरे लस देखा तो ठीक सरिया आहो कनिया होनिया से का क देहलु लो अजी हैरौरी ससुरा चल गेल का अरे ठीक बटे देखा तो हो तो इतरी सरिया ले भाई हां कब रंगोली बनावे ना आइल दियरी से आ जाय दी के करे लगी चिपरी के तनो टेरल त तुरी के लागेला जानते न जब दिया जरी न त कुल लक्ष्मी जी खुश हो जाई हैं ठीक है बा उ त बतिया बा लो त बतिया हुए त लमटे नहीं दूसर न बा हां तो आगे सो धा दी ना ना तुर तुर के धरी अरे हे कम ना हो चल त बोला के लिए त ओ बुचिया के अपनी लेके आई कुल लइका लेके भाग जैसे खेले खातिर बहनिया के अपना बोला के लेके आओ देखी तो जी एकरा में घीवा डाला जाए खाली यही तरी खाली रुइया डाला से हो जाई
सरिया ये जल्दी जाई जी तेलवा लेके आई तू ही ना तेला धैल बड़ू का इनका हमारा जाई ना बात कोठिलिया पटर हम पर लेके आई ना बोल्टिया में लाटेगा। हां आए वो तो साल भर की बात तीवार होता है बाल्टी तू का डिब्बा डुबी देखत नहीं है जी हां आहो महारानी के गीत गावा ना। गाई ना जी हमरा ना आवेला एकरी बात तो छठी आई ना। हाँ, 6 दिन बाद आवा छठ आई। छठी के तनी गावा ना एगो दिवाली बिहान मेले गोधना बाबा परे ना हां तो ठीक काल ना? तो मने गोधना बाबा रहियन ठीक है बा लेकिन तनी छठ के गीत गावा ना। गाई जी वो तो का चाहे बस ये न चलेला पारंपरिक गीत खाली तारा वही याद बटे और ये देखी जी ई परी ई मेहरा रुआ गीत हवे ठीक ना उहे नाही गरजी गरजी देवा बरसेले ओरिए ओरिए मधु चुए ओरिए ओरिए मधु सुना हो सेवक लोगे चली सुना हो सेवक लोगे। कोली में रुआ डाल दिया हम तेल लेके आवत है ना हां जल्दी लेके आई सब में डाल दिया एको ना बाकी रह जाए औरी उहे डल है ना बेटा हां ओए आके कितना निकला था अब दिवाली हो गई ना छठ का 6 दिन छठ गिनल जाई अजी आ हमनी के घर तक के भूखी तो काय कइल जाई आ छठी मैया निमने सुना दी है तहरा के त तू भूखी ह औरी का हां हां बतिया वतनी का बतिया तनी सही तो कहतनी मान ला कि हमार त अब से छोड़ द अब तोहरे ले ना आसब हमनी के चली ऐसे लागत है कि वैसे छोड़ दो मरचा तरफ नहीं का हेमे डाल देता नहीं का तेला वाले के सूत गई का जी सूत गए ना कि अब वो बनावे लगलन पेरे लगलन तेल जैसे हम देखी जाई उनके नाम मिली जाए रुक जा तनी हम ही लेके लगी ना पाऊ एकदम थूके से सतु आसान है सोची ना कि थूके से लई के जिया ले देखा हो ना लागेला कि हमनी के मने गोतनी होई जा लागेला कि एकदम बहिने होई जा सगे आ जा द इहो जाके सुत गइनी हाइला तनी हमरे लइकिया के तनी पकड़ लता अरे आवत नहीं जा गइल नहीं का हां जा ले ला ला बेटी रे बेटी ले लो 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 देखा ता भूख जुगनी लागल बाटे हैं ठीक लागत बाटे आई बोला जल्दी लेके आई